ग्रामवासी, विकास समिति, सबले बड़े मंच तो ये हे, भगवान राम, जेखर ननिहाल हे हमर छत्तीसगढ़। प्रसाद अउ आरती के बाद मोला मौका मिले हे, एखर से बढ़िया अउ मंच का हो सकत हे कि पावन जल माटी चुपरे बर, इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाट में जाके देखेंव गंगा उहों अमाथे ना। ये छत्तीसगढ़ हे। मैं हर साल मंच में एक ठी नेवता दे के काम करथंव। माता सीता के अद्भुत मंदिर हे रमई पाट में। वो रमई पाट हमर छत्तीसगढ़ में हवय। माता कौशल्या के मंदिर हे चंदखुरी में। दुनिया में एकमात्र मंदिर माता कौशल्या के, एकमात्र मंदिर माता सीता के, वो छत्तीसगढ़ में। ये संस्कार के धरती हे। जब ये मानस मंच अउ परिवार सकलाथे, तब छत्तीसगढ़ के मान पूरा दुनिया में अपने अपन बाढ़े। अउ हमला महतारी बांटा मिले हे, छत्तीसगढ़ हमर महतारी हे। छोटे बेटा के बांटा में दाई काबर? मैं अपन दाई के छोटे बेटा, मोर बांटा में दाई पड़िस। ये सौभाग्य हे। तब छत्तीसगढ़ हम सबके महतारी हे। तो सुरता राखिहव, चैत महीना के पुन्नी में रमई पाट में मेला लगथे। माता सीता के अद्भुत उहाँ मूर्ति हे। माता सीता ला लांछन लगिस तो लक्ष्मण जी रमई पाट के जंगल में छोड़ के माता सीता ला चल दिन। ये वो छत्तीसगढ़ हे जे रमई पाट में माता सीता ला लक्ष्मण जी छोड़ के चल दे रहे। तब भगवान राम खोजत आए रमई पाट माता सीता ला। अउ धनुष बाण रख के खुद तपस्वी के रूप में भगवान राम उहाँ आप ला मिलही। भगवान विष्णु तपस्वी के रूप में मिलही। हनुमान जी देवी के रूप में मिलही। रमई पाट में जाके दर्शन लाभ लेहू। अउ गंगा मैया ला छत्तीसगढ़ आए ला परगे माता सीता के सेवा करे बर। अभी रामचरित मानस के पाठ में कथाकार कहत रहिन, आप मन रामायण देखे बर आए हो कि सुने बर आए हो? ये प्रसाद के माहौल के कारण मैं थोड़ा सा समय लेत हूं। तो माता सीता ला एक अद्भुत संस्कार दे हमर छत्तीसगढ़। तो गंगा मैया ला छत्तीसगढ़ आय ल परगे माता सीता के सेवा करे बर। रमई पाट जाहू, ओखर रास्ता बता दंव, इहां ले राजिम जाना हे, राजिम ले फिंगेश्वर जाना हे, फिंगेश्वर ले पार करहू सुक्खा नदी ला, तो जौनी हाथ में एक रास्ता हे, वहां सोरिद गांव पड़ही। सोरिद गांव में रमई पाट के जंगल पहाड़ी मिलही, जहां माता के मंदिर हे। ओला गोदी माई के मंदिर कहिथें। जेखर बाल बच्चा नहीं होवय, तेन माता के आशीर्वाद ले बर रमई पाट जाथें। ये वो संस्कार के धरती छत्तीसगढ़। गंगा मैया एक आमा के पेड़ के जड़ से प्रवाहित होथे। जाके देखियो रमई पाट में आमा के पेड़, ओखर जड़ से एक जल, गंगा जल प्रवाहित होके माता सीता के मंदिर के सामने कुंड तक आथे 12 महीना। ओखर बाद वो जल कहाँ विलुप्त हो जाथे, आजकल ओखर बारे में जानकारी साइंस भी नहीं ले सके हे। ये वो छत्तीसगढ़ हे कि पावन जल माटी चुपरे बर, इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाट में जाके देखेंव गंगा उहों अमाथे ना। ये वो छत्तीसगढ़ हे।